भारत में पाकिस्तान जे रहवासियुनि 19 वेरियन जी नारीअ खे हिकु भारतीय शहरीअ जी दिलि लॻाई वई आहे ऐं दिलि जो इहो ट्रांसप्लांट मुफ़्त में कयो वियो आहे। आयशा ऐं संदसि घर भातियुनि पाकिस्तान में हिकु मुहिम बि हलाई जंहिंमां एतिरी रक़म जो बंदोबस्त न थी सघियो हो जो हू इलाज कराए सघनि हा। पर आयशा ऐं संदसि माउ जो चवणु आहे त भारत जे डॉक्टरनि जेको कुझु संदनि लाइ कयो उहो यकीन करण जोॻो नाहे ऐं हाणे हू सकून महसूस करे रहिया आहिनि। आयशा भारत में पैदा थी हुई ऐं हाणे हू पाकिस्तान जे शहर कराचीअ में रहंदी आहे। आयशा पहिरियों भेरो 2019 में दिल जी बीमारीअ में मुब्तला थी हुई। उन वक़्त संदसि उमिरि 14 वरे हुई। आयशा भारत जे शहर चेन्नई इलाज लाइ वई हुई जिते डॉक्टरनि ECMO नाले मशीन लॻाए ऐं हथरादू पंप लॻायो, जंहिं बाद आयशा सेहतयाब थी पाकिस्तान वापस थी हुई। हिकु भेरो ॿीहर दिल जे वाल में लीकेज जे करे दिल जो ट्रांसप्लांट थियणो हो जंहिं ते 35 लख ख़र्च ॿुधायो वियो हो। इहो समूरो ख़र्च चेन्नई में मौजूद ऐश्वर्या ट्रस्ट बर्दाश्त कयो। इंस्टीट्यूट ऑफ हार्ट एंड लंग ट्रांसप्लांट जे डायरेक्टर डॉक्टर KR बालाकृष्णन जो चवणु आहे त आयशा ख़ुशकिस्मत आहे जो खेसि फौरी दिल जो अतियो मिली वियो, जॾहिं त परॾेह मां ईंदड़ माण्हुनि खे उज़वो मिलणु ॾुखियो हूंदो आहे। आयशा खे दिल जो अतियो दिल्ली जे रहवासी 69 वरियन जे हिकु शख़्स कयो जेको दिमाग़ी तौर ते मुर्दा हो। दिल जे ट्रांसप्लांट खां पोइ आयशा पाकिस्तान अची रही आहे ऐं हू फैशन डिज़ाइनर बणजण जी ख़्वाहिश रखे थी। आयशा डॉक्टरनि जा थोरा मञींदे चयो त मां सर्जरीअ खां पोइ बहितर महसूस करे रही आहियां। मां 2 महीननि में घर वापसि वञी सघां थी। वापसि वञी पंहिंजी पढ़ाई जारी रखणु चाहियां थी। मशहूर दिल जे सर्जन डॉक्टर परवेज़ चौधरी जो चवणु आहे त पाकिस्तान में दिल जी मुंतकिली जल्द हक़ीक़त बणिजी वेंदी। हुन अख़्तियारनि खे चयो त पाकिस्तान में दिमाग़ी मौत जी तारीफ़ कई वञे ऐं फ़ौत थियल माण्हुनि खां उज़वनि जे अतीअ जी दरख़्वास्त खे आसान बणायो वञे।